और ऊ मौका भी टिंगू के पास खुद चल के आइल, जेकर ओकरा इंतजार रहे। टिंगू न्यूज़पेपर पढ़त रहे, तभी ऊ एगो एडवर्टाइजमेंट देखलस। हाथी के रेस, ऊ भी हमार शहर में। यह बाऊ बड़ा मौका, हमहू रेस में अपन हाथी दौड़ाई। टिंगू जाके रेस खातिर फॉर्म भर देलस और ऊ हाथी खरीदे बाजार पहुँचलस। अरे बिल्कुल सही जगह आइल बड़ा। हमार नाम हत्तू बा, हम देव तोरा हाथी। हत्तू, ई कैसे नाम बा? हमार असली नाम दत्तू बा। हाथियन के बीच रह के हत्तू हो गई नी। बोला कौन सा हाथी थी? हमके दौड़े वाला हाथी चाहिए, रेस में दौड़ावे के बा। अरे डोंट वरी, तोरा ऐसा हाथी देव जोन बहुत तेज भागेला, घोड़ा से भी ज्यादा। अरे महोदय, आप तो हमरा सामने बहुत बड़ा बड़ा फेंक रहल बड़ा। कौनो हाथी घोड़ा से तेज कैसे दौड़ सकेला? अरे वो हाथी घोड़ा बनल चाहत रहे, लेकिन घर वालन के प्रेशर में हाथी बन गई। और फिर हाथी वाला टिंगू के एगो हाथी दिखैलस, जे बहुत विशाल और ताकतवर रहे। ये बाऊ हाथी जे घोड़ा से भी तेज भागेला, ले जाए एकरा। फिर का पैसा दे के टिंगू उ हाथी पे बैठ गइल और ओकरा दौड़ावत अपन घर के तरफ जाए लागल। हाथी काफी तेज दौड़त रहे, त सवारी करत टिंगू के बहुते मजा आवत रहे। ई हाथी तो काफी तेज बा, ई तो हमके रेस जितवा के ही रही। तभी रास्ता में टिंगू के ओकर पड़ोसी एटीट्यूड मिलल। एटीट्यूड अपन ही एटीट्यूड में रहत रहे, वो दूसर से हमेशा जलत रहे। टिंगू के हाथी पे बैठल देख एटीट्यूड बोलस, अरे ई मच्छर के लेके कहाँ जा रहल बड़ा? ई मच्छर ना हाथी बा, हम हाथी से ही पोसाल बानी। मच्छर के लेके कहाँ जा रहल बड़ा? इस सुन के टिंगू गुस्सा हो गइल। एटीट्यूड, अपना औकात में रहा। हम बड़ आदमी बन गइल बानी, हाथी की रेस में हिस्सा ले रहल बानी। ऐसन हाथी ले आयल बानी कि रेस हम पक्का जीतब। चल रे हाथी। टिंगू हाथी के लेके निकल गई और एटीट्यूड सोच में पड़ गई।